संगवारी हो, आप मन ला एक ठन चीज दिखात हूँ, वो देसी जुगाड़ हरे। बारिश के मन आज नी नहाओ, छुट्टी रहिस त नहाए के मन नी लगिस, पानी गिरत रहिस, तेकरे सेती। उठा ले रे बाबा, मुझे अमीर को नहीं रे, ये दो। तो फाइनली हमन आ गे हन लोकेशन में। थोड़ा होवत हे, आदि चल दिस अपन घर डहान, एदे हरे ओकर चाचा घर, वहां दे ओकर चाचा बैठे हुए। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत है हमारा आज के एक नया ब्लॉग वीडियो के साथ। चैनल में नए हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, बेल आइकन के बटन ला क्लिक कर दो। आप मन ला बहुत माफी मांगना चाहत हूँ संगवारी हो, काबर कि मैं ना व्लॉग ला बहुत लेट लेट में डालत हूँ। नहीं, नहीं, अभी और सुनिए। अउ 12 दिन हो गए हे, ओकर बाद में हा व्लॉग डालत हवो। देन मोला लगातार डालना चाहिए, काबर कि अभी संगवारी हो एग्जाम वगैरह चलत ना, त मोला बिल्कुल भी टाइम नहीं मिले व्लॉग वगैरह बनाए के। आप मन समझ सकथो। प्यारी समझ गई। सेमेस्टर वाले जो होही, जो कॉलेज करत होही, ओमन जानते होही कि अभी हमर मन के कतक टेंशन चलत हेवे। और जस्ट खुशी भी है संगवारी हो कि कल मोर पेपर खत्म हो, कल 2 अरे मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है। तारीख रिहिस हेवे और मोर प्रोग्रामिंग C++ के एग्जाम रिहिस हेवे, जो हो गए एकदम क्लियर, है ना। ओकरे बर बहुत डर्रात, लेकिन क्वेश्चन पेपर एकदम अच्छा आए रिहिस हेवे, जो पढ़े रहो वही आए रिहिस हे, और बहुत खुश हों मैं, है ना, पेपर से लेके। अउ संगवारी हो, आज तो हवे मोर छुट्टी, अउ आप मन सोचते हो कि मैं ह, तो वही चक्कर में संगवारी हो आज सोचत हूँ, मौसम खराब है लेकिन शूट भी करे लगही, काबर कि डेली डेली वैसी वैसी वीडियो डालबे ना तो अपन का है ऑडियंस मन भी थोड़ा इरिटेट हो जाथे कि रोज के वही वही के वीडियो डालथे इस टाइप के। तो कुछ नया करना चाहत हूँ संगवारी हो, और नया करे बर टाइम के जरूरत है, जो आज है मोर पास, है ना, आज छुट्टी है मोर, तो आज मैं सोचत हूँ शूट वगैरह करहूँ करके। तो चलो देखथन काला पहिनहूँ मैं भी, है ना। और पहली बात तो हमर मम्मी गारी देथे हमन ला, साड़ी वाड़ी पहिने बर, नया नया साड़ी खराब कर देथे ना, हमन एती ओती रेंगे ल धर लेथन तेकर सेती। ओदे बैठे हुए, वो ह अपन सिलाई काम वगैरह करत हवे। तो चलो संगवारी हो चलथन और देखथन काला। तो संगवारी फाइनली ये वाले साड़ी मैं निकाले हों, है ना, अच्छा लगत हे साड़ी ह। एक भी बार पहिन के नहीं बना हूँ, बाकी बहुत सब साड़ी में मैं बना रहे हूँ संगवारी हो, एला निकाले हूँ चुन के और यही ल पहिनथन, ठीक है। और एकर साथ में कुछ ज्वेलरी वगैरह भी। ये हमारा पूरा ज्वेलरी डब्बा और कौन से कान के मैचिंग आथे तहू ल देखथन। मोला तो संगवारी हो ज़्यादातर ना, ज़्यादा करनी ही संगवारी हो कि है, आप मन ला कलेक्शन वगैरह देखना होही ना तो कमेंट में ज़रूर बताहू, मैं आप मन ला कलेक्शन भी दिखाऊँ। इससे ज़्यादा नहीं है लेकिन है मोर पास भी, ठीक है। संगवारी हो स्टैंड ला खोजे बर आवत हों, मोर मम्मी है ना स्टैंड ला ऊपर में टांग दे हो, कहाँ थे कदे कर हे पता नहीं। आप मन ला दिखत होही तब बताहू। कदे कर हे माँ? नहीं दिखत संगवारी हो। कदे कर? हैं? ऊपर में नहीं दिखत हे, कदे कर दिखत संगवारी हो? देखो आप मन। ए दे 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 दे। एकर तो हईच नहीं भाई। नहीं है माँ। अरे यार, संगवारी हो, मैं खोजत हूँ, ओकर बाद मिलथों आप मन से, ठीक है। तो संगवारी हो, मिल के आखिरकार में स्टैंड हा, और कदे कर रखे तेल देखत हो, हाथ दे। एमे रखे हेवे बेचारा, पूरा धुर्रा माटी में परे हे, देखो। ए वाले हमन हा सज्जा म कुछु नहीं रखन ना, तेकरे सेती। तो संगवारी हो, निकालथों मैं हा एला। अउ ऐसे नहीं निकाल सकूँ, काबर के एकर ले मोला ऊपर कूदे लगही, यहाँ दे मैं चघहूँ तब एला निकालहूँ। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग। बेचारा ह पूरा तेड़ेक मेचेक हो गए हे संगवारी हो। एला ना मोला खाली हमेशा इही प्रॉब्लम जाथे, मैं एला ना निकाल नहीं पाऊँ, पता है, देख ना पूरा एक उंडे परत हे। तो संगवारी हो, एदे निकाल डरे हूँ, फिटिंग विटिंग घलो हो गए हे मोर। ए हा संगवारी हो टूट गए हे, मैं आप मन ल दिखाए रहूँ, एदे गिर गए रहिस हे, है ना। तो संगवारी हो, अब इहीच में बनाहूँ वीडियो में ना मैं हा। अब का करबे गरीब आदमी, नया लेबो संगवारी हो, ठीक है। अभी एम काम चला लेथन। और एकर जो रिंग लाइट है ना, तेला बड़े वाला लेहूँ मैं हा। वो टाइम में जब ले हूँ ना, तो उतना नॉलेज नहीं रहिस हे। अब लूहूँ तो डायरेक्ट बड़े वाला लूहूँ, ओमे फायदा रथे। और मोला मिरर भी ले लगही एक ठो, ठीक है, वीडियो वगैरह बनाए बर अच्छा से। तो संगवारी हो, देखथन काला पहिनबो। और अभी तो बंद है अलमारी, इसको खोलते हैं। देख, एक ठन अउ कबाड़ा टूट गे दे ह। ये दे, बेचारा। ऐसे होथे संगवारी, जब मैं वीडियो बनाहूँ, ऐसे सोचथों, पता नहीं काकर नजर लग जथे, ऐसने हो जाथे संगवारी हो। दे टूट गया, एक स्प्रिंग एक ठन अउ है ना, तहू मिलत नहीं हवे। कहाँ चलतिस ते, अब मैं कैसे करूँ लगत है, सेल्फी में कितना ही वीडियो बनाहूँ, एकर तो जरूरत पड़थे। अब का करबो, बना लेथन। ठीक है, आप मन भी मया दुलार देहू संगवारी हो, देखते छो आप मन ह मोर साथ का का नहीं होवे। और एदे वाले कान के निकाले हो संगवारी हो, एदे मैचिंग एकर। ठीक है, अच्छा लगत हवे, बताहू कमेंट में कैसे लगत हवे। एला ना, एला तो आप मन ला कलेक्शन वाले वीडियो में ही दिखाहूँ। ठीक है, पूरा कहाँ कहाँ करे, कौन दे हवे और बहुत सारा चीज़। तो बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, फाइनली हो गई हूँ मैं तैयार और बिना फिल्टर के अच्छा दिखत हूँ आज, है ना। तो कैसे दिखत तेला आप मन भी कमेंट में बताहू। और इसमें हलवा जलवा तैयार हो गए संगवारी हो, और मैं मेकअप वेकअप उतना नहीं करो, बस लिपस्टिक थोड़ा लगाए हूँ, ठीक है। तो तैयार करने वाला तो कोई नहीं है, मैं खुद से ही होता हूँ, अपन से ही, जैसे भी है एडिट वगैरह सब खुदे। और सेकेंड चूड़ी उड़ी पहने हो। और हमर घर में आए हवे आदि हा, तेकर कर मम्मी से बातचीत करत हेवे। और बड़ देर के चिल्लात हे, मैं तैयार हूँ तो कहाँ है, कहाँ है कहिके। तो अभी जस्ट तैयार हूँ संगवारी हो, और एकरे से रील वगैरह शूट करवाहूँ। तो बने रहो आप मन ह ब्लॉग में, और दिखाथन बीच बीच में आप मन ला क्लिप के द्वारा, ठीक है। तो संगवारी हो, फाइनली हमन आ गए हैं लोकेशन में, जहाँ हमन ला वीडियो बनाना है। और संगवारी हो, देख सकथो, ये हरे हमर लोकेशन, जहाँ मैं वीडियो बनात हूँ। एकदम जबरदस्त आथे संगवारी हो ये घर मन ह, ठीक है। ये दे आदि बनाने वाला है मोर वीडियो ला। नहीं बनाने वाला हूँ। तो संगवारी हो, अभी आदि मोल बोलत हेवे, थोड़ा एक दो ठन रील्स शूट करिस हेवे, ओकर बाद अब अपन फोटो खींचल कहात हे संगवारी हो। देख सकथो, ये दे फिल्टर विल्टर देखत बेचारा ललवेदरा हो गए हेवे। मत देख भैया। ये दे, तो संगवारी ओकर फोटो खींचो लोग। संगवारी हो गए हेवे हमर मन के शूटिंग, अउ झगड़ा होवत हे, आदि चल दिस अपन घर डहान। एदे हरे ओकर चाचा घर, वहां दे ओकर चाचा बैठे हेवे ईटा ऊपर। झगड़ा हो संगवारी, गारी वारी बकत है ना, आप मन ला नहीं सुनाई सुनी, बहुत अच्छा बात है। तो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी हो गए हेवे वीडियो वगैरह शूटिंग, और फिर से मैं आ गई अपन असली रूप में, जैसे मैं रहता हूँ। और एदे सूपा उपा निकाले हो संगवारी हो, और एदे अभी चावल एदे में हे, कहात हे मम्मी ह। एक गिलास बस बनाना हे कहात हे। मोर मम्मी ह आज उपास हे, तेकर सेती संगवारी हो मैं बनात हूँ खाना। आज छुट्टी है ना, तेकर सेती मैं बना देत हूँ। तो मिलथन खाना वाना ला बनाए के बाद। फाइनली हमर खाना वाना मन ह संगवारी हो बननेच वाला हे, दे उखनावत हेवे भात ह। और एती दाल गरम होवत हे, रात कन के दाल रहिस हे। मम्मी उपास हे ना, तो खाना बनाए के मन नहीं करे, तो रात कन रहिस हेवे दाल, तिही खाहूँ। और मोर बहिनी मन आज लंच वगैरह नहीं लेगे हेवे, तो बने नहीं है संगवारी हो, अभी भात ह कहाँ, चावल भी नहीं दिखे। फिर थोड़ा देर होही तहन बन जाही। संगवारी हो, खाना वाना घलो खा डरे हन। हमर घर में ना कस्टमर मन आथे, खाली गेट ला खोल के चल देथे। हमर ह एनी टाइम गेट ला हमन बंद कर रखन। मोर भाई तो एक आध दिन संगवारी हो, आप मन ला ब्लॉग के दौरान दिखाहूँ मोर भाई का का करत रहथे तेला। और संगवारी हो, मम्मी ह अभी सिलत हेवे कपड़ा। ये दे, सिलाई विलाई करत हे। तो संगवारी हो, आप मन ला मोर मम्मी के ब्लाउज के डिजाइन वगैरह देखना रही ना, तो आप मन कमेंट जरूर करहू, मैं दिखाहूँ आप मन ला कैसे कैसे डिजाइन बनाथे मोर मम्मी ह। एक ठो ब्लॉग में पूरा दिखाहूँ। तो मम्मी कुछ बोलना चाह रहे? काबर? सिलाई करत हूँ। संगवारी हो, मम्मी ना भयंकर एकदम बिजी हो गए हवे अभी सिलाई में। और कतना सारा कपड़ा एकर पड़े दिखात हूँ अभी। ये पूरा ना सिलाई के हरे, बहुत सारा हेवे, सब सिलाई बर दे हे। उ देख गे हे गए मन। और ये हाथ देखा तो अतका कन हुआ है संगवारी हो एकर सिले बर। इतना कन आ जाथे कि मोर माँ ह ना सिल नहीं पाए। हमर मन के सूट ला भूली जाथे सिले बर। ये देखो एकदम मस्त से लगावत हे लेस वेस एमे। और ये कटिंग मन हरे एती। संगवारी हो, आप मन ला एक ठन चीज दिखात हूँ, वो देसी जुगाड़ हरे बारिश के मौसम में। ए दे पूरा घर में टंगाए हुए है कपड़ा अंदर में, संगवारी हो देख सकते हो। और पानी ह गिरत नहीं है अभी थोड़ा थोड़ा, तो ये देख बाहर में सुखाए मम्मी हा, मैं तो कपड़ा तो नहीं धोहूँ। मैं हा संगवारी हो एक ठन बात बताना चाहता हूँ, मैं नहाए नहीं हूँ आज। कैसा लगा मेरा मजाक? खा डरे हूँ, ठंडी लगथे ना संगवारी हो, तो मैं नहाऊँ नहीं। बिल्कुल चुप। हिम्मत कैसे हुई तेरी? आज नहीं नहाओ, छुट्टी रही, सब नहाए मन नहीं लगिस, पानी गिरत रही, तेकरे सेती त नहीं नहाओ। आप मन मोर बस यही मत कहू, नहीं हो जीवन, मैं जानत हूँ कमेंट कोई ना कोई करहीच, ठीक है। तो संगवारी हो, काइच कर सकथो, ठंडी लगत रहिस त। कैसे माँ, ते नहा हस? नहीं। हैं? नहा हस? तरी। मोर माँ नहाए संग, मी बस नहीं नहा अपन घर में। तो संगवारी हो, कमेंट में जरूर बताहू आज के ब्लॉग कैसे लगिस हवे, और अगर ब्लॉग हमर अच्छा लगिस होही तो लाइक, कमेंट, शेयर करे बर झन भुलाहू। चैनल में नए हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो और कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। मोला आप मन से फीडबैक चाहिए कि मोर वीडियो लगथे कैसे। वैसे उतना अच्छा नहीं बनाओ जितना बड़े बड़े ब्लॉगर मन बनाथे। अभी तो मैं छोटे क्रिएटर हरो, तो जैसे भी है बना लेत हूँ। और आप मन के मया दुलार चाहिए संगवारी हो, हमेशा जैसे शुरू से देत आत हो वैसे अभी भी दिहू।